श्री स्वयम्भू धर्मधातु प्रादुर्भाव जोगु पुण्यभूमि नेपाल मण्डले आदिकाल निसे वसपोल बुद्ध बोधिसत्व व देवी देवता पिनिगु न्हनेचना वसपोल पिनिगु गुण स्मरण याना था पिनिगु जीवन फिङ्गो लपि यङ्केया नीति धनया बौद्ध समाजे थिथि देव पिनिगु तुत धारणी पाठ गाथा आदि बोनिगु जैविक परम्परा कथा न्यानावया जङ्गुदु अथिहे करुणामय यात्राबले रठ्या न्हनेचना गुला व काठी सेवा बनेगु छले सेम्भु व चोभा देवया न्हनेचना तुत बनेगु परम्परा दु जजलपा नेपाल टन्नल्या न्हेबया ज्याछ नेवा मसिका सयाजना देपी सकल सकुमे भाज मेज पिन्त दुनुगला निसे लस्कु सेनाचना जी अनुषा छि नेवाते परापूर्व काल निसे अथि थैगु छि आजो अझै पिनिगु पालन निसे थिथि भावैली जना देव पाकागु देखे च्याकीगु नित्य पूजा यागु सुचिशील नेम पालन यागु व देवथा निहने जना आरती यागु थिथि देव पिनिगु मन्त्र उच्चारण यागु नाप स्तोत्र पाठ यागु चलन याकावया जंगो खनेदु अथेहे बाहाबैली जकमखुकी थ्याथासे अवस्थित चैत्य धर्मधातु मञ्जुश्री व करुणामय सम्मुख जना भिङ्गो देखुनु तुत बनेगु चलन थौ तकना न्याना जंगो खन्के फै थथेहे थौया ज्याजो साजिमिस सोनिगले विराजमान जया बिजाना चोपी पेम करुणामय मध्ये छम श्री कच्छपाल सुवर्णगिरी महाविहार जवारे विराजमान जया बिजाना चौम श्री आनन्दादी लोकेश्वर व लक्ष्यङ्क याइगु काटी सेवाया विषय यात कया छगु रिपोर्ट नेबेगु कुता यानागुदु स्यादिस छिगु नेपाले प्राकृतिक रूपमा जकमखुकी धार्मिक व सांस्कृतिक रूपमा अतिकहे महत्व जागु देख थोए दे दुनी थ्याथासे थिथि देग व हलिन्यङ्क ना जागु सम्पदा त न खनेदु अथेहे जुया छि नेपादे देग हे देग दुगु देय रूपेण परिचित जुया जङ्गुदु थथेहे काठमाडौँ उपत्यका दक्षिण पाखे लागु छगु ऐतिहासिक व धार्मिक स्थल ख चोभा कीर्तिपुर नगरपालिकाया दुनी लागु चोभा क्षेत्र छगु पर्यटकीय स्थल न ख थोइ चोभारे छगु बिहार न निर्माण याना तगु खनेदु थगु बिहार या त कच्छपाल सुवर्णगिरी महाविहार थका थ्यागु यई थन श्री आनन्दादी लोकेश्वर करुणामय बिजाका तगु खनेदु चोभा थागु चुए चंगु डाँडा ख थुए चुए चंगु डाँडा अवस्थित देग जुगु नीति थुकिया त चोभा देव थ्यागु याना वया चंगु ख सोनिगले विराजमान पेम करुणामय या थ गुहे विशेषता दु सक्कसित करुणा तया विजय पिजुया बेकपिन्त करुणामय थका थया तगु ख बेकया त मेगु कथ आदिनाथ न थ्यागु यई सक्कसित आनन्द भीम सक्कसित रोग मुक्त याना विजय मध्य जुगु नीति बेकया त आनन्दादी लोकेश्वर थका थया तगु ख पुष्पल्य दर्शन्य नीति त्वाथसा था बनिङ हो त्वाथय जव खव गणेश व कुमार्य लोया मूर्ति तया तगु खनेदु त्वाथसा था मो थन दथुई पेम नारायण व पेम विनायकया लोया मूर्ति तन धोदुई अथेहे मेमे गुण थिथि मूर्ति त चैत्य तन स्थापना नातगु खन्के फै थथेहे त्वाथच सिरेम थन बिहार्य दुहावनिङ हो बिहार्य मु लुखानी हने स्वयम्भू पुराण कथा स्वापु दुगु दुयुगु चैत्य छगना खन्के फै थोइ चैत्य या लिक्क
ह्याङ्गु वर्णम अमिताभ तथागत पश्चिम सयाचङ्गु न खङ्के फैतासा नाप्प सस्मा आजुया प्रस्तर मूर्ति न तया तगु खनिदु थतेहे बिहार्य मु लुखा दुहावनी ढुङ्गा प्यागोडा शैली निर्मित स्वत जागो देग न खङ्के फै थोय देग दुने ह्याङ्गु वर्णम थि तिसा श्रृङ्गार याना तम दना बिजना चोम सिरे नाग कुइका तम आदिनाथ लोकेश्वर खङ्के फै थुगु देग 2072 सालया त बुखाया कारण छेची जोगो ख थुगु देगया पुनर्निर्माण ज्या कोचागो खनिदु पुनर्निर्माण ज्या कोचाका गत असोज 24 गते श्री आदिनाथ लोकेश्वर या त देगले विराजमान याकुगु ख थुगु देगले कास्थकलाया अनुपम नमुना नेवया तगु खनिदु थुगु देगया नाप्पाङ्गु व निगुगु तल्ले कास्थकला निर्मित कलात्मक छ्यातन तया तगु खनिदु धासा देगया तुनाले थि देहपिनिगु आकृति न खनिदु अति कहे सक्षम कलाकार तेगु लात थुगु देग छ थया जंगु दु धासा लिपाङ्गु तल्ले दकसेबे जुए लु स्या तगु गजु न तया तगु खनिदु अतेहे देय लुखाया जुए थि देहपिन्दुगु तुनान तया तगु खनिदु देय मु लुखाया जव खङो लोयापि सिंह वो गन्तन तया तगु दु अतेहे थुगु देगया जवे नाग कुइका तगु छगु दबु न खनिदु थुगु दबु या त इ दबु थेगु याइ थासा थुगु देगया न्ह्यने लोयागु मेगु देग छगन निर्माण ना तगु दु बौद्ध धर्म कथ थुकिया त बैतरा थेगु याइ थासा हिन्दू धर्म कथ गन्धर्वेश्वर थेगु याइ थुगु देगले थि द्यपि न तया तगु खनिदु धासा देगया छचाखेर माने वो दलुमत न तया तगु दु थोय देगया नाप्प धर्म थातु छगन स्थापना याना तगु दु धासा थुकिया जुए वज्र छगन तया तगु दु थनया अंग छचाखेर थि थलबल न ताना तगु खम्के फै थतेहे श्री आनन्दाली लोकेश्वरया विषयले छगु बाखन स्वाना जंगु खनिदु परापूर्व काले यलदेया थसी रोग व्याधि दुःख बियोगो जुयाचन अनचौपी बासिन्दा तेत लोच कगु कारण याना थसिया बासिन्दा तेस थफुक्क त्योय कारण हे जुगु ख धैगु त्याका पुष्पल आनन्दादी लोकेश्वरिया त खुसी जुइके हगु जुयाचन जुइके ह मध्य नखु व बागमती दोभाने वया अनन्तु थानाचन थुगु इले छमगवाला अथे थैगु साछवान साछो हैगु जुयाचन थुमसा छे दुरु मब्युसे थन खुसी देव थाना जंगु थासे वया दुरु बिगु याना हल थोख साछवान सिका सा खुसी दुरु ह्याकु रहस्य सिके या नीति साया लिउ वना सोबले सा अन दुरु ह्याका चंगु अजु जागु दृश्य खना अन छुदु थका सोबले वस्पोल लोकेश्वर स्वयं नवना बिजात वस्पोल न थ चोभा क्षेत्र चोना बिजागु थका आज्ञा जुल वस्पोलले आज्ञा अनुसार उमगवाना चोभा ताले चौपी सकल बासिन्दा तेत थो खबरिया जानकारी विषयली सकल चोभाया बासिन्दा त जाना बाजा गाजा सहित वस्पोल लोकेश्वर या त खते तया जात्रा याना हगु जुल थोदी चैत्र शुक्ल अष्टमिया फिङ्गु दी ख थोछगु महत्व जागु दी न ख थुकुनु या त मेगु कथ चैत्य दशै न थ्यागु याइ थौ तक न थुकुनु या दी खुनु थि बाजा गाजा सहित खत देगा देह या त खते तया जात्रा याना हेगु याइ थासा सा छवाते स थौ तक न देह लुयावगु उगु थ्या केने त वनिगु याइ देह जात्रा यागु च्यानु न्यव चोभा देह नव याइगु परम्परा न खनेदु अथेहे देह जात्रा या न्यव देह लावनिगु चलन न खनेदु देह लावने या नीति सुथेसिया साइट सोया गुरुजुतेस विधिवत पूजा आजा याना पाञ्जु सहित देह लाना हैगु चलन न खनेदु देह लाना हे त गुरुजुपी सहित पाञ्जु पिनिन निची या मागु खनेदु थोय दी खुनु अथे थैगु चैत्र शुक्ल अष्टमिया दी खुनु बहनी देह लाना हे थुङ्का चानु यव नव याना गुप्तवास तया त म करुणामय या त थन बिहार्य परिसरे दुने जंगु ई दबली तया म्यामचा व क्यामचा निमेसिया न हिसाब 10 कर्म खङ्की
तस्करमया छोले जङ्को निसे कया इही अठेथैगु बेल विवाह यागु बारा तैगु व कह मचाया रूपन जङ्को यागु बरछुइगु सकता ज्या अस्तमिया बहनी निसे सुरुजिया चच्छियङ्क कने खुनु अठेथैगु राम नवमिया सुथे तकन याका पुवङ्कीगु ख वस्पोल लोकेश्वर थसी चौपी बासिन्दा तेस चुइके हमजुया वस्पोल या त नव यागु 10 कर्म खन्केगु सकता ज्या थसिया नेमको जाति तेस याना चोङ्गु खनेदु थथे सकता ज्याको चायाका देव या त देग या दुने तेन हो देव या त भूत प्रेत दुःख बिथका पीठ कने देव थाया बना दुगुसाना भूत प्रेत या नीति जाठुया दोबातो पत्ती ते ढुङ्का देव या त देग दुने तेगु ज्या थसिया नेमको जाति तेस याना वया चोङ्गु खनेदु अठेहे साक्की वंशया जाति तेस थन देव थे लच्छे लच्छे देव पाकायागु निया निथ सुथे बनी नित्य पूजा यागु कर्म न्याखा वया चोङ्गु नदु अठेहे ठौया जाजो साँझिमिस सोनिगले विराजमान ज्या बिजना चौपी पेम करुणामय मध्ये छम श्री कच्छपाल सुवर्णगिरी महाविहार चौभारे विराजमान ज्या बिजना चौम श्री आनन्दादी लोकेश्वर व लक्ष्यङ्क न्यायगु काठी सेवाय विषय तकया छगु विशेष रिपोर्ट न्यावया जनागु ख आधासा जाजोले दिपाया इजी त्यङ्गुदु दिपालिपा हकना थय विषय पुवङ्क रिपोर्ट जनावियगु हेजुई उकी आयत पल्ख दिपा दिपालिपाछि त हकना छका ज्याचोले लस्कुस यानाजना छिकपिन्छ सोयाजना दिगु ख ज्याछो नेवा मसिका जिमिस ठौयागु ज्याछोले सोनिगले विराजमान जुया बिजना चौपी पेम करुणामय मध्ये छम श्री कच्छपाल सुवर्णगिरी महाविहार चौभारे विराजमान जुया बिजना चौम श्री आनन्दादी लोकेश्वर व लक्ष्यङ्क न्यायगु काठी सेवा विषय तकया छगु रिपोर्ट न्यावया जनागु ख आधासा सोयाजिस थोय विषय न्यदनिगु रिपोर्ट प्राचीन काले थन मासुखाम करुणामय विराजमान जुयाचुङ्गु ख तर थौकने विशेष कारणवश उम करुणामय तिब्बतिया केरुङ थैगु थासे दु थैगु न जनविश्वास दु नापा थुम मासुखा द्यया त न नवलुइगु खटे तया जात्रा यागु परम्परा थन चौपी बासिन्दा तेस याना वयाचुङ्गु ख थन लिपा थुम द्य तने ठुङ्का युक्को हे द लिपा थुम याङ्गु वर्ण दुम श्री आदिनाथ लोकेश्वर लुयावगु दिया त स्मरण याना दे दश चैत्र शुक्ल अष्टमिया दि खुनु थुगु मूर्ति या त ख जात्रा याना वयाचुङ्गु खनेदु अथिहे असोज शुक्ल पूर्णिमा निसे लक्षितक अथिथैगु कार्तिक शुक्ल पूर्णिमाया दि तक थन भव्य मेला जुइगु ख थुगु मेला थाय थासे चोपी भक्तजनपी थ पिनिगु श्रद्धा बोलङ्का नियानिथ देके बोगु खङ्किफै वस्पोल्या भक्तिभाव प्रभाव शरीरे चङ्गु महारोग तक्को शान्ति जुयावनी धैगु न जनविश्वास दु थुलिजक मखु वेकया उपासना याना थगु मने श्रद्धा भाव तया यानपुगु लुए कुष्ठरोग आदि लानावनीमा थका मने तया पूजा या त धासा वलुए लाना हे वनिगु न जुया चङ्गुदु थोछगु वस्फुल आनन्दादी लोकेश्वरिया सत्य आतकन प्रत्यक्ष रूप दया चङ्गुदु वस्फुल श्री आनन्दादी लोकेश्वरिया त स्वयम्भू पुराण कथा कच्छपर्ण लोकेश्वर थकान थया त गुदु
थथे लक्ष्यङ्क न्याइगो काठी सेवा गबले निसे सुरजुल थैगो विषयले छबु किम्बदन्ती न सनाचङ्गो खनेदो सत्ययुगे थुगु इले छन्नु चाने पान्जुया न्यान जायका सोबले वसफोल करुणामय गद्दी विराजमान मदुगु खन अथेहे सुथेसिया इले सोबले हाक्न वसफोल अनहे गद्दी चना बिजाना चङ्गु खन थुगु खतना अझो चाहिपुसे चङ्गु खतना न ख थुगु इ तुबे स्वा होइगु इ न ख थुगु इले द्य प्याहा बिजाइगु जुल थोए तुबोया स्वा मासुसे चङ्ग द्यया पुलिक्वे किना चङ्गु खने दत थब्ले निसेहे थुगु इले द्य प्याहा बिजाइगु ख थका द्यया महिमा ठिका भक्तजन पि लक्ष्यङ्क द्यया दर्शन्या नीति वेगु याना हल थन निसेहे थुगु मेला न्यागु खनेदु अब्ले निसेहे थौ तकन सकल भक्तजन त चोभारे वया श्री आदिनाथ दर्शन व पूजा याना चङ्गु खङ्के फै अथेहे उगु इले निसेहे श्री आनन्दानी लोकेश्वर विराजमान जुया बिजना चङ्गु कच्छपार सुवर्णगिरी महाविहार चोभारे देदशा कार्तिक लक्ष्यङ्क कार्तिक सेवा यावनेगु थका तुत ववनेगु परम्परा आतकना न्याना चङ्गु खनेदु अथेहे महायान बौद्ध धर्म कथ सालु पुनी अष्टमी अमाइथे जागु फिङ्गु दिने थिथे बाहाबही ट्वा व थाथासे चङ्गु चैत्य वा द्यया न्यहने चना बुद्ध बोधिसत्व व देवी देवता पिनिगु स्तोत्र धारणी पाठ गाथा आदि बनेगु चलन नदु अथेहे थुगु मेलाया छोले मैं अपसा धका न्यानो तक अथे थैगु एकादशीय दिन निसे पुनिया दि तक जल जक ग्रहण याना चनिगु ख धासा पारोया दि खुनु थुगु अपसा कोच्याकीगु ख मैं अपसा धागु मा सप्सा ख नापा नापा लछि तक थुगु अपसा चनिगु याना तगु खसा थौकने न्यानो तक जक चनिगु खनेदु थोए मा शब्द अपभ्रंश जुया मैं जु वंगु ख न्यानो तक चनिगु अपसया छोले चोभाया लिक्क लागु तीर्थ मसिकीगु ख नाप्पा अपसा चनिगु दि अथे थैगु एकादशीय दि खुनु जल विनायक अथे थैगु क्वेना थाय लिक्क चंगु चखु बखु तीर्थे मैं अपसा चनिपि भक्तजनपि सकल स्या मोल हिगु यई वया लिपा देवल बियावगु तीर्थ नखु व बागमती दोभाने लागु जे तीर्थे मोल हिगु ख वया कने खुनु अस्त वैतरागे छिन्निगु तीर्थे लागु सुलक्षण तीर्थे मोल हुइगु ख अथेहे थोए कथ ज्ञान तीर्थ वो पुण्य तीर्थ तका न्यागु तीर्थे मोल हुइगु न खनिदु अथेहे काटी पुनि खुनु विभिन्न बाहा बहिनी भक्तजनता बिजना पूजा पाठ यागु बाहा पूजा न्याकीगु न याना वया जंगु दुधासा हलिमली नेगु दि जुया थुखुनु थन थिथि प्रकारया हलिमली बेगु न याना वया जंगु खनिदु थुगु थे गनेदेव नाप स्वापु दुगु थे न ख थुगु पवित्रको थासे पण्डित उदयनाचार्य तप ध्यान याना बिजागु थे न ख थोए थासे उदयनाचार्य अस्तिसिद्धि ज्ञान प्राप्त यागु ख धैगु न थापुदु अथे जुया थौ तक न थुगु थे चोभा थका बेबे जुया जंगुदु वेक छम वज्रयान्य शक्तिवान म व्यक्ति न ख अथेहे वेकया लिपाङ्गु जन्म गुरु वन्दु दत्तया रूपे जुगु ख थैगु न जनविश्वास दु पौराणिक ग्रन्थ कथ गणेदेय त शिव व पार्वतीय द्वितीय पुत्रया रूपे कया तगुदु प्रत्येक धर्मशास्त्र अथवा ग्रन्थे गणेदेय त उच्च स्थान ब्या तगु खनेदु हिन्दू व बौद्ध धर्मावलम्बी तेस छुन कथया फिङ्गु ज्याजुइमा अथवा न्यानिथ नित्य पूजा यागु छोले हे जुइमा गणेदेय त मेमेपि देह स्वयानन्य व पूजा यानावगु खङ्के फै थथे दक्षिबे नापा गणेदेय पूजा व आराधना यात धासा हरेक ज्या सुथालाक्क न्याइगु व शुभ फल प्राप्त जुइगु न जनविश्वास दु अथेहे जुया गणेदेय त विघ्नहर्ता व सिद्धिदाता थकान थया तगुदु सोनिगया पेम विनायक मध्ये चोभारे अवस्थित छम प्रसिद्धतम विनायक ख जल विनायक देग कलाकृतिय अनुपम नमुना कथ कया तगु प्यागोडा शैली निर्मित सोङ्गो तल्ला दोगो देगले गणेदेय मूर्ति थासा खनिमरु थन
द्यय रूपे लो छग जक खङ्के फै थगो मनिया इच्छा पुवंकिगो मनोतुना प्रत्येक मंगलबार आपला आपा भक्तजन पे जल विनायक दर्शनीय नीति वोगु खनिदु थुगु देगले चंगु हरेक तुनाले अस्तमात्रिका वो अस्त भैरव्य मूर्ति तया तगु खनिदु धासा थन तोरन्न तया तगु खनिदु अथेहे लुखाया जवे ग छगन तया तगु खनिदु धासा लुखाया जव खव प्रस्तर कला निर्मित नोयाम सिंहनिमन तया तगु दु थोइ जल विनायक देगया न्ह्यने वेकया बहान्य रूपे छुन तया तगु खनिदु थन विशेष याना मंगसिर शुक्ल पूर्णिमाया दिखुनु भव्य मेला जुइगु ख अथे सोनिगया पेम विनायकया थथगु हे विशेषता न दुधासा अन्न बालिया सुरक्षाया नीति क्वेना गने दया पूजा यागु धार्मिक विश्वास थौ तक न दु थुम विनायक या त क्वेना गने दय थका न धागु याई थुम गने दय स्थापना प्राचीन काले जुगु ख थैगु अनुमान दुधासा गने दय देग नेपाल सम्मत 722 निर्माण यागु ख थथे सोनिग अनेकौं किम्बदन्ती नाप स्वापुदुगु नगर ख थोइ किम्बदन्ती नाप मञ्जुश्रीय नान स्वानाचंगु खनिदु महाचिना नेपाया अवलोकन्य नीति वम महामञ्जुश्री न नगर कोत्य दाना सोबले थन छछा खेर ल जाया चंगु दह खना वेकन चन्द्रहास खड्ग डाँडा यात पाला जाया चंगु ल यात छोया थन बस्ती देकेया नीति उचित यागु ख थैगु इतिहासले उल्लेख जुया चंगु खनिदु थौकने वेकया नाम थन मञ्जुश्री पार्क न खङ्के फैतासा थै पार्के दुने प्रस्तर कला निर्मित वेकया करिब 33 फिट त ठिकगु भव्य मूर्ति न खनिदु वेकया प्रतिमाया कारण थुगु पार्क शोभा छन छ थागुदु पलेस्वाया ड्यने निर्माण याना तगु थुगु प्रतिमा अति कहे सुन्दर खनिदु थन पार्के दुने रहस्य भेबिउगु गुफा त न खङ्के फै महामञ्जुश्री न पाला छोगु डाँडा या त नासिकाप थ्यागो याना वया चंगु दु थथे जाया चंगु ल दक्को पिहावने ठुङ्का सकल प्राणीय रक्षाया नीति नैरात्मा देवीय उत्पन्न जुगु ख थैगु न थापुदु अथेहे कार्तिक शुक्ल पूर्णिमाया दिखुनु अथे थैगु सकिमना पुनि खुनु महामञ्जुश्री न स्वयम्भू प्रकट जुगु महाज्योतिया दर्शन याना बिजागु ख थैगु न थापुदु थथेहे काती सेवाको चाहिगो अन्तिम दिन कार्तिक शुक्ल पूर्णिमाया दिखुनु शोभा व स्वयम्भू लक्ष्यङ्क दर्शनीय नीति वहपि भक्तजनपि वो थी पाल गुथिथे पाकया देय प्रसाद रूपे भे नकेगु व नेगु परम्परा न न्यानावया चंगुदु कसलाथो पुनि अथे थैगु कथि पुनिया दिखुनु नारायण देय नाम अपसा चनिगु दिन ख थुखुनु सकी अथवा चाकुही मना नेगु चलन नदु थुखुनु बरा कनी मुस्या बकुला चना केगु छो आदि थिथि बुबसिया हिसकिना तया द्य या त छ्यागु चलन नदु नाप स्वयम्भू चैते सोना तगु कथ थुखुनु स्वयम्भू भगवान थे पूजा याना हलिमली बेगु चलन नदु अथेहे बाहा बही चिभा वो छे चंगो आग छे बुद्ध मूर्तिया न्ह्यने न चुस्या मुस्या मरी फलफुल तया हलिमली बोगु खन्के फैतासा ट्वा पत्ती व बाहा बहीले तुत बना भजन कीर्तन याना वया चंगु न खन्के फै छिसा सोहे दिल सोनिगले विराजमान ज्या बिजना चौपी बिम्ब करुणामय मध्य छम श्री कच्छपाल सुवर्णगिरी महाविहार चौभारे विराजमान ज्या बिजना चौम श्री आनन्दादी लोकेश्वर व लक्ष्यङ्क यहीगु काथी सेवाय विषय तकया तयार यानगु छगु विशेष रिपोर्ट थुगु ज्याछ निवामसेका छिकपिन्छ प्रत्येक बुधबार बनेश गुताइले व रिपिट चलेका शुक्रबार निनेश निताइले व हाक्न प्रसारण सोमबार सुदेश छिताइले नेपाल च्यानल स स्वयादे फै वहे कथ थुगु ज्याछ छिकपिन्छ नेपाल च्यानल युट्युब न स्वयादे फै थुगु ज्याछ निवामसेका छित गठेताल छुना कथया छ्यात सुझाव्य नीति सफु तयादी त इनाप्यासे ज्याझो पाखे जे अनुसार भायावनीको उजाउ फनाचना नेपाल च्यानल निरन्तर स्वयासना दिस शुभे